हम विनोद यादव व्यास, जिला कुशीनगर, उत्तर प्रदेश, भोजपुरिया समाज यूपी बिहार सब भाई के नमस्कार करतनी। आप लोग के सेवा में हम एक सरस्वती माई का वंदना कैले बनी। हम आशा न पूर्ण विश्वास करतनी आप लोग का ज्यादा से ज्यादा पसंद आई। नमस्कार। भक्ता करेला पुकार हो माँ आजा बीड़ा वाली। भक्ता करेला पुकार हो माँ आजा बीड़ा वाली। हमके दे दो ना दर्शन हो माँ आजा बीड़ा वाली। हमरा के दे दो दर्शन हो माँ आजा बीड़ा वाली। भक्ता करेला पुकार हो माँ आजा बीड़ा वाली। सर पे जो रखी दो हाथ हो माँ आजा बीड़ा वाली। भक्ता करेला पुकार हो माँ आजा बीड़ा वाली। करेला पुकार हो माँ आजा बीड़ा वाली। हम तो हई तोहर दास हो माँ आजा बीड़ा वाली। भक्ता करेला पुकार हो माँ आजा बीड़ा वाली।
सब्सक्राइब कीजिए यूट्यूब चैनल को और दबाइए इस घंटे को ताकि आपको मिल सके हमारा लेटेस्ट वीडियो सबसे पहले।